आई हो। हाँ। ई होली, दशहरा और दिवाली में तोरा सबसे बढ़िया कौन पर्व लगा हो? अच्छा। दिवाली पर्व। काहे? काहे? देखा हूँ, दिवाली आई ते सब कोई अपन घर के साफ सफाइया में लग जाती। और ओकर बाद गरीब रहतू चाहे अमीर रहतू, सब कोई घर सजावे में लग जते थू। ई घड़ी बाहरे निकली था तो कितना बढ़िया लगी थो, सब एकदम सगरो चकमुकिया नियत लगा लगा के अपन घर के सजैले हथी। गरीब रहती चाहे अमीर रहती, कोई दिया जलावी थे तो कोई मोमबत्ती जलावी थे, सब कोई जला ही रह लगे। आ एकरा में अमीरी या गरीबी के कोई भेदभाव न रहा हवा। जेकरा जैसे रहा मन वैसे मनावा तू। आउ एकरा में एक चीज का हवा कि देहाती एकदम खाना बना हवा, एकदम बर्री झोर बनतो, ओल बनतो, बीरा बचका सारा चीज, दाल भात सब चीज बना हवा। ई बाहर के खाना एकरा में एकदम ना आवा, शुद्ध शाकाहारी खाना। अब पड़ाका ना फूटे? पड़ाका के तो डुम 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 इतना आवाज आवा है कि कहने ना हवा। देख रहा है, डम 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 सगरो बजित है। हमरा सबसे अच्छा दिवाली लगा हवा। एगो परबियो अच्छा लगा तो वो आगिए लगाए वाला।